छपरा जिला का अलगे जाए कारना हो यहाँ के तो यह ना के गावत 100 बरस के पुराने बिरहिया धुन हो कि भैया भौजी घर में सुते अरे हम सुती आंगन में अरे भैया से अरे मार बोर बैठो बैठो गोपाल भाई वो जी बैठो तार दोसर तक काम कोनो बाना राशन उठ गेल मलिकार हो नहीं हो लेकिन हमने के का कहे के बाबू तुलसी कि तुलसी कि तुलसी पुरस्कार दल बने भैया के हार्दिक स्वागत अभिनंदन बा जौना खजाना में से हमरा के रुपया देते नहीं रो सब हां वो खजाना में एगो गुलर के फूल फर जाए देखी धीरज भैया घी डाले के बाद दाली में डाल हां अभी ना ये घी भइल बा तो सोरी के लेढ़ा पर गोपाल हंसत रहन ततनी मुर्गी के भाव भोजपुरी के मुर्गी के कपार के चुड़की के आ पलानी के भुड़की हां एगो औरी हेलई रहदा अपन जानकारी अपना लोगे रखो हमनी के विद्वान के गांव में आइल बनी जा ए देखी सिकरिया के धरती से हमरा सुजीत चौबे जी के परिवार से बहुत बहुत पुरस्कार हार्दिक स्वागत अभिनंदन बा नारायण जी बना के रखे हम ये भगवान से प्रार्थना करते समहुत कुंवर जी हमरा के पहले पुरस्कार दल ने फिर पुरस्कार दल बने समहुत कुंवर जी के बार बार अभिनंदन स्वागत बा हमरा गोलू बाबू गोलू चौबे जी पूरे मित्र मंडली के साथ यहाँ उपस्थित बने सबका के सादर स्वागत अभिनंदन नारायण जी रो के बना के ततन मुड़की मार पाए हे जी भाई हे जी बा मुड़की मारो अब जाए तो पीता छिहिल गइल मुंह में धर प्रधान माइक मारो मारो हाय पीता देखो गोपाल भाई मन धरी है नहीं ढारो मारो जी पानी में नाई के चले उहे मुड़की मारो पाए उहे मुड़की मार तो ये पानी में नाई के चले लप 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 मार पीता फिर हमरा धीरज बाबा एहिंगा तू मरिया पिंकी
ये हजारों हजार रुपया का पुरस्कार हमारा धीरज बाबा प्रभुनाथ बाबा के पुरस्कार देते नहीं। धीरज बाबा के हम बार बार लगातार हार्दिक हार्दिक अभिनंदन करो, चरण में बार बार प्रणाम करो, आशीर्वाद के प्रतीक्षा ये रोवे सबके कृपा से ये को ब्राह्मण जी होता न तो जिये देव के चाहत नहीं। हाँ रोवे सबके कृपा से ये को ब्राह्मण जी होता मार्केट में बेरा तो ढेर ब्यास पड़े जे हमरा फेर में लाग गइल बड़े जौहर के पुड़िया पैकेट में लेके घूमत आ रहा ये को बबुआ के जोहर खिया दीजिए बबुआ ये दुनिया से चल जा हदे कुंवर जी खातिर तो निरोध लेके घूमत आ रहा जेकरा के ऊ ना मरी है ओकरा के मारे वाला के बा, जेकरा के ऊ ना मरी है ओकरा के मारे वाला के बा, आजा जेकरा के ऊ ना बिगाड़ो ओकरा के बिगाड़े वाला के बा। हां आ जहां प्रभुनाथ बाबा झंडा गाड़ देले ओकरा के उखाड़े वाला के बा। बहुत बहुत पुरस्कार हमरा धीरज बाबा हार्दिक अभिनंदन बा। हमरा ब्याह जी मानस के बहुत सुंदर कलाकार बने खैर भैया के तरफ से पुरस्कार बा, सादर प्रेम हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन बा। फलाइटपुर के मार फलाइटपुर के मार ओकर बाद कथा भेगा फलाइटपुर के मार बाबा बाबा फलाइट ऊपर ले देखा पिंकी ऊपर ले मार वाह देखा पिंकी या पीते कहवा हो का करे पीते तमा राम दुबे जी माता हुलसी देवी ए भाई जी माता हुलसी बहुत बहुत पुरस्कार हमरा सिकरिया निवासी सुजीत चौबे जी के परिवार से चौबे बाबा के क्या नाम हो गुड्डू चौबे हमरा के हजारों हजार रुपया का पुरस्कार जे एजा तहलका उड़ौले वाला वही गोमो में भी तहलका उड़ौले वाला भगवान बना के राखी। पूरे चौबे परिवार के हम हार्दिक अभिनंदन बार बार प्रणाम करो। अरे लेते जना मामा अरे अनाथ हो गईले लेते जना मामा अरे अनाथ हो गईले केहू न लौके सोझे रे तुलसी तुलसी तुलसी